मुअज़ि सामन असलम तव्हां ॾिसो पिया सिंधू मैंट्री ऐं सिंधू मैंट्रीअ जी हिक ॿी इन्फॉर्मेटिव वीडियो सां गॾु मां आहियां एडी जमाली सोच ऐं वीचार वारे माण्हू जे लाइ क़ुदिरत जो जोड़ियल जहान यकीननि पंहिंजे अंदरि तमामु घणी वुसत मालूमाति ऐं रखे थो जॾहिं त अंधविश्वास रखंदड़ माण्हू कुदरत जे मानडराण मां मुख़्तलिफ़ क़िस्म जा वहम विसविसा ऐं ॾंड कथाऊं कढंदो आहे ऐं उन्हनि खे नसल दर नसुल अॻिते वधाईंदो ऐं उन्हनि वहमनि ऐं विस्िसनि खे पालींदो रहंदो आहे अहिड़ियुनि ई ॾंद कथाई कहाणियुनि में चंडु ग्रहण ऐं सिॼु ॻहण जे हवाले सां कई ॾंड कथाऊं असांजे हिन मुआशिरे में हलंदड़ आहिनि अॼु असांजो मौज़ू सत्रहीं ऐं अरिड़हीं सेप्टेंबर ॿ हज़ार चोवीह जी तारीख़ ते दुनिया जे मुख़्तलिफ़ ख़तनि में थींदड़ चंड ग्रहण जे हवाले सां आहे हीउ चंड ग्रहण हूअं त दुनिया जे मुख़्तलिफ़ ख़ितनि में सतरहीं ऐं अरिड़हीं सेप्टेंबर जी राति विच वारी राति में थींदो पर पाकिस्तान में छो त इहो सुबुह जे वक़्ति यानी पंज लॻी एकतालीह मिंटनि ते शुरू थींदो तंहिं करे इहो अरिड़हं सेप्टेंबर ॿ हज़ार चोवीह जो ॾींहुं हूंदो ऐं सुबुह जे वक़्ति तक़रीबनि सिज उभरी चुको हूंदो ऐं इहो असां वटि पाकिस्तान समेति भारत बांग्लादेश श्रीलंका ऐं चाइना जहिड़नि मुल्कनि में हिन खे मुकमलु तौर ते ऑब्ज़र्व न करे सघिबो हिन जो दौरानि इहो तक़रीबनि टिनि कलाकनि ताईं रहंदो ऐं हीअ अठ लॻी चोएतालीहनि मिंटनि ताईं सुबुह जे वक़्तु ख़तमु थी वेंदो टेक्नीकली चंड गिरण तॾहिं थींदो आहे जॾहिं चंड ऐं सिज जे विच में धरती अची वेंदी आहे सिज जी रोशनी मुकमल तौर ते या जुज़वी तौर ते चङीअ तरह चंड ते न पइजी सघंदी आहे ऐं चंडु धरतीअ तां असांखे मुकमल तौर ते ग़ाइबु या थोरो नज़र ईंदो आहे हिन ई साल ॿ हज़ार चोवीह में आक्टूबर जी <laughs> ॿी तारीख़ ते सिजगिरहण बि थींदो उन जे बारे में तव्हां सां नई वीडियो में मुलाक़ात थींदी तेसिताईं ॾिसंदा रहो सिंधू मैंट्री एॾी जमाली खे इजाज़त ॾींदा अलाह हाफ़िज़